लाग रही है भाई कमर में चोट, जिसकी वजह से चेपी लाग रही है भाई। ये देखो, मैं इंडिया की पहली लड़की हूँ ड्राइवर छोरी जिसके सबसे ज्यादा फॉलोअर है। के लिए भाइयां का प्यार सपोर्ट इतना रहा भाई, और अपनी इज्जत मान मर्यादा में रह के आपां काम करण लाग रहे हाँ। राम राम भाई सारे भाइयां ने, स्वागत आप सबका अपने नए व्लॉग में। भाई अपने लाग रही है भाई कमर में चोट, जिसकी वजह से चेपी लाग रही है भाई। ये देखो, और ये सीजन का काम है भाई, तो इतनी तो अपनी बुकिंग नहीं आई, तो आज अपनी धन्नो रानी की साफ सफाई करांगे भाई। देखो सीजन में है ना गाड़ी की कितनी वो होती है। देखो यार का धूल अटियो पापा जी साइड में, देखो नीचे वाला मैट पे इतनी गंदगी है। जब ये मैट उठेंगे जब तो आपने बेरा हालत के हो जाए। और आगे तो और दिखा दे भाई, ये हालत हो रही है गाड़ी की। ये भी इसमें जमा चमका देंगे। खाना दाना आपां ने खा लिया, इतना बुकिंग नहीं आती, इतना आपां फ्री हाँ भाई। ये बाबू बेटा मंडाएंगे इस पे। चेपी लाग रही भाई, कमर में दर्द है। मैं हल्का फुल्का याड़े याड़े का बाहर का कर दूंगा, अंदर का पापा, क्योंकि मैंने झुकना झाकना कोन्या है। फिर अपने बुकिंग आई तो बुकिंग पे भाज जावांगे भाई। आपां ने कोई लारा नहीं घर का, घर का कोई काम करना नहीं भाई, झुके बिना कोई काम होंदा ही नहीं। तो लोटे लोटे अपना भी टाइम पास नहीं होंदा भाई। मंडा भाई, कल तो सूखा कपड़ा मारा है, देखो गंदगी। ठीक है भाई, मिलते हैं थोड़ी देर बाद, करन लाग जाए काम। काम करे बिना तो रोटी भी नहीं मिलती, पर मैंने तो पहले ही खा ली भाई। तूड़ी की ट्राली भी आनी शुरू होगी भाई। ये देखो, ये आ गई भाई तूड़ी की ट्राली। गेहूं कट दे, गेला रैपर ने बांट दे भाई तो। और ये पापा जी मैं तो झाड़ ले तो भाई पर ही चलो। अब इसकी भी थोड़ी मोटी साफ सफाई गेल गेल रखनी पड़ेगी भाई, ना तो फिर एकदम घणी हो जाएगी। पापा जी, बोनट खोलियो। देखियो भाई, गंदगी कितनी ज्यादा हो रही है। हम क्या खातर, हम सफाई खातर, हर एक आधे भाई नू का मिनती राख लियो, हमें मिनती हमारे अपने काम के। बहुत भाई नू भी कम है, वे पढ़ लिख ले के इस गाड़ी में कुछ कोन्या धरया। तो भाई आप सब ने आज बता दूं, गाड़ी के लिए मैंने के कुछ कमा लिया और के कुछ मैं कमाने लाग रही हूँ। इब तो मैं साफ सफाई गेले गेले आप सब ने बता दूं भाई, मैं इंडिया की पहली लड़की हूँ ड्राइवर छोरी जिसके सबसे ज्यादा फॉलोअर है। एक बहन थी जिसके सबसे पहले ज्यादा फॉलोअर थे, इब मन्ने वा भी पीछे छोड़ दी है, क्योंकि मेरे गेले भाइयां का प्यार सपोर्ट इतना रहा भाई, और अपनी इज्जत मान मर्यादा में रह के आपां काम करने लाग रहे हाँ। और यू इसे काम की वजह तै मन्ने या पहचान मिली है भाई, ना तो कौन जाने था। और आज जाऊँ हूँ बाहर तो चार भाई बढ़िया तरीके तै बोलने वाले भी मिले हैं, चार ताऊ इसे भी फेटे हैं जो मेरे पे हाथ टेक दे हैं। तो भाई या इज्जत मैंने अपना काम गेल्या कमाई है। को गाली गलौच करे तो अपना सीधे लिकड़ जाओ भाई, और बाकी सा कुछ तो मिलता नहीं भाई। आपां ने बाहर जावां हाँ, बढ़िया ये भाई मिले, बढ़िया भाईचारा आपां ने फिट है। तो भाई या चीज मैंने अपनी गाड़ी गेल कमाई है, इस बिना भी म्हारे धोरै कुछ कोन्या भाई। और इबे देखो, इबे तो इसकी साफ सफाई चल रही है, सीजन मारे पाछे इसने तैयार करवावांगे भाई, इसका पेंट सेंट मरवावांगे। इबे तो ये बेचारी गली में खड़ी होवा है, इनका अंदर खड़ा होने का बढ़िया तरीके का बनवावांगे भाई, लाइफ भी ज्यादा बढ़ जाओगी फिर इनकी। देखो भाई धूल मिट्टी देख कितनी सफाई कर दी है। ये देखो याड़े का देखो भाई, आज जर्सी गई है, क्योंकि अब बाहर खड़ी रहा भाई, बारिश में भी, धूप में भी, धुंध में, तो इस वजह तै लाइफ भी कम हो जावा भाई। लगावांगे थोड़े पैसे अपनी गाड़ियां में भी भाई, क्योंकि इन्हें की देन है जो कुछ भी है, घर में खुशियां है, इतना भाईचारा जुड़या है, इन्हें की वजह तै जुड़या है। तो इतना बुकिंग नहीं आंदी, इतनी इनकी साफ सफाई कर लिया। तो आगे इसे कमेंट ना करियो, गाड़ी गेल्या तने के कमाई करी है। मैंने तो बहुत सारी चीज कमा ली भाई, इतना भाईचारा कमा लिया। 8.5 लाख का परिवार तो मेरा इंस्टा पर हो रहा है, 1.4 मिलियन का परिवार मेरा फेसबुक पर हो रहा है, और पेज पर तो 6.5 लाख का परिवार पेज पर हो रहा है भाई, और यूट्यूब पर 2.5 लाख प्लस का हो रहा है। तो भाई ने पूरा प्यार सपोर्ट दिखा रखा है भाई, वो भी इस गाड़ी की वजह से। बढ़िया काम करने लग रहे हैं, जब अपने गेले इसा भाईचारा जुड़े है। तो कोई फेकपणा नहीं है, जो भाई जुड़े भाई अपना गेले जमा दिल तै जुड़े हैं। तो भैया का बहुत बहुत धन्यवाद, नू अपनी बांटती प्यार सपोर्ट दिखाए जाइयो। और ये अपनी धन्नो रानी ने चमका दिया भाई, मंडे पड़े ना। तो बोनट देखो भाई, अपन जमा अंदर तक चकाचक कर दिया है, सारी डस्ट वगैरह सारी उतार दी है। इब इसने बेड़ांगे भाई। अरे इब तो नहीं ट्रैली आन लगी भाई उनकी, तो नरी तूड़ी है, तूड़ी आवे है, सफाई कर लियो भाई, पर इसके करे बिना भी काम नहीं चलता अपना। तूड़ी उतरन लाग रही है, जमा धूल है धूल। बाहर खड़ी गाड़ियां का तो भी हुए काम है भाई। तो पापा जी लग रहे हैं भाई अपने अंदर, अंदर का साफ सफाई का काम करने लाग रहे हैं, क्योंकि मैंने झुक के कोन्या करना। ये तो गाला में नरी आई, तूड़ी है, तूड़ी उड़ उड़ आया करेगी भाई। इब शुरू करांगे अपनी ऊपर की बोनट की साफ सफाई और शीशे की साफ सफाई। देखो कितनी धूल मिट्टी जम रही है भाई। कुछ सीजन भी है भाई, या बीजा ते भी जमा है। अरे हवा भी बहुत तेज चालन लगी, तूड़ी ताड़ी, माखी भी घणी होगी, तो जमा बुरा हाल हो गया सब क्या ही चीजा का। ये देखो भाई, साफ होए पाछे किसी हो जाए, वैसे देखो कितना फर्क है। और इधर हमारे पापा जी लाग रहे हैं। पापा, इस सीट ना हड़ती करवा द्या। कई सीटा का, कई गाड़ियां देख्या हमने, ये हड़ती पावा वो। हैं? उनकी हो जाए, है नी? अंदर का देखो भाई, कितनी धूल मिट्टी है। सीजन में चलना भाई हो ही जा है, क्यों सारी हाण तो शीशे भी बंद कोन करे जांदे। गर्मी बनन लागी। और कुछ भाई नु कहे एसी में ना भाई, एसी में कोनी अपनी गाड़ी, बिना एसी की है भाई। गाड़ी साफ करी थी भाई, नहाए धोए इतने, हरी बागी भाई अपनी गाड़ी की बुकिंग। तो इब निकला भाई आप अपनी गाड़ी लेके, और छोटी गाड़ी भी इतना बुकिंग मारे ही भाई, या खड़ी छोटी गाड़ी। और अपने साधन की तो साफ सफाई रखांगे, और बढ़िया बात है। तो इब निकला भाई, अपनी धन्नो रानी ने दिखावांगे। उस साइड तूड़ी उतरे थी तो परली गाल में थाम खानी पड़ेगी। तो इब चला भाई, व्यू भी जमा तकड़ा आ रहा है, गाम में तो जमा और भी तकड़ा। आड़े खड़ी करके जा रहे थे भाई आप अपनी धन्नो रानी ने। और गाम देखो जमा एक साइड का, इब तो पैगी भाई। देखो आज गाड़ी साफ हो रही है, लुक देखो भाई गाड़ी का। तो इब चलना भाई, यहाँ आ गई भैंस। लगावा चाबी, खोल लिया भाई। और आप बैठ लिया भाई अब गाड़ी में, जमा तपन लाग रही है जमा, क्योंकि उससे साइड मुंह हो गया भाई जमा गाम का ना। और पाट ले लिया भाई, तो इब निकला आप सीधा खेत खातर, करा अपनी धन्नो रानी स्टार्ट। जय माई, जय माई। फिर मिलांगे भाई थोड़ी देर में खेत में पहुंच कर। भाई हम पहुंच गए हैं खेत में, अर या लाग रही मशीन काटण खातर। फाट ले ली थी भाई, तो इब हम पहुंच गए हाँ। और आज तो हवा बहुत तेज चला रखी है, फिर अपने भी कटवाण की देखांगे भाई। आज शाम ने अपने भी गेहूं कट सके हैं, फिर अपने भी गेहूं लेकर आएंगे। और इस टाइम है भाई, सारे की बुकिंग एक टाइम पर आ गई, क्योंकि लगातार चालेंगी। इब देखो सीजन किसा लगेगा भाई। आज 10 एक दिन का सीजन रह रहा भाई, 10 दिन में गेहूं का काम खत्म हो जाए, क्योंकि गेल गेल मशीन ना बाड़ दे, गेल गेल रैपर ना बाड़ दे, तो काम गेल गेल खत्म होने लग रहा है। तो यार देखो भाई, ये आ गई मशीन, ये गेहूं काटने रह रहे हैं भाई, बस। तो भाई एक झाबा गल गया है, और ये देखो ये मशीन जान लगी बैक, ये और गेहूं काट के ले आओगी भाई। ये देखो भाई, क्यों वो तेरे लकड़ेंगे भाई किला में, हैं? देख के बताइयो भाई, देखियो इबके धूले धूल ठा दी भाई जमा। तो भाई गाड़ी साफ करे का फायदा अपन मिलन लाग रहा भाई, सुथरी भी लाग, मन्ने भी देख देख के राजी होन लाग रहा हूँ भाई। देखिए लुके देखो भाई गाड़ी का साफ करे पाछे, और अपना साधन है भाई साफ रखना भी चाहिए। तो ये गाम में पड़ेंगे भाई 8 बजे की 8 बजे, तो गाड़ी सीधा घरा बड़ जाओगी। तो भाई काम खींच कर चल रहा है। तो हमने गेहूं कटवा लिया कि नहीं, कमेंट करके जरूर बताइयो भाई।